सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 17 सितंबर विश्वकर्मा पूजा है। अपने सभी के विश्वकर्मा पूजा के बधाई। भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रूसी राष्ट्रपति पुतिन के देलन सलाह, ई समय युद्ध के न है। मोदी के 72वां जन्मदिन आज है। आजू कूनो नेशनल पार्क में छोड़तन 3 गो चीता। 10-70 बच्छर बाद देश में फिर से मंगावल गेल है चीता। पूर्व मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव अपन इलाज लेल जतन सिंगापुर। अगला 5 बच्छर में चेन्नई के 1/4 हिस्सा समुन्द्र में डूब जाए, ऐसा संभावना व्यक्त कैल जा रहा है। आकाशवाणी पटना से प्रसारित चौपाल के बटुक भाई के होयल 77 बच्छर के उम्र में निधन। बेगूसराय में दहशत फैलावे वाला 4 गो बदमाश के गिरफ्तार कैल गेल। चारों अपन गुनाह कबूल कर लेला। भ्रष्टाचार मामला में आप विधायक अमानुल्लाह के गिरफ्तार कैल गेल। हिंदी सीख रहलन है अमेरिका के पूर्व राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप। समरकंद एससीओ शिखर सम्मेलन में 8 देश के राष्ट्राध्यक्ष लेलन भाग। 4 लाख जाली नोट के साथे नेपाली दंपति समेत 8 आदमी के पुलिस कैलक गिरफ्तार। चीन के चोंगसा शहर के 42 मंजिला इमारत में लगल भीषण आग। यूक्रेन के इजियोम में भेटायल सामूहिक कब्र। जापान बनवलक उड़े वाला बाइक। गया जी के 16 वेदी पर पिंडदानी सभे कैलन पिंडदान। दिव्यांग शिक्षिका के बच्चा चोर समझ के लोग कैलन धक्का मुक्की। टेंट सिटी में अब तीर्थ यात्री के भेटाए निःशुल्क भोजन। गया जी में अवैध पार्किंग में लगल गाड़ी से वसूलल गेल 80,000 रुपया। गुरुआ के पूर्व विधायक सुरेंद्र प्रसाद सिन्हा के उनकर घरे देल गेल श्रद्धांजलि। गया के गांधी शेरघाटी के पहला विधायक जगलाल महतो के 59वां परिनिर्वाण दिवस पर संगोष्ठी के आयोजन शेरघाटी कॉलेज में कैल गेल। और अब कुछ खेल के समाचार। भारतीय महिला टीम तीसरका T20 England से हार के सीरीज गवा दिला। रोनाल्डो क्लब लेल 700वां गोल से 1 कदम दूर है। संजू सैमसन भारत ए के कप्तान बनावल गेलन। भारत के 76वां ग्रैंड मास्टर बनलन प्रणव। जहां तक मौसम के सवाल है, उत्तर प्रदेश मध्य प्रदेश कई कई जगह बाढ़ की स्थिति है। बाकी यहाँ आसमान में बदरी तो है, बाकी पानी बरस न रहा है, झिमझाम पानी बरसित है। चले चले एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।